गल्ल ऐ कि कक्ख बी निं अपना, एह् जिंद बी पराई ऐ। और म्हान करै जेह्ड़ा, ओह् बड़ा गै शदाई ऐ। चंगे कम्म करगो तां इस्सै च भलाई ऐ, मंदे कम्में बिच दिक्खी छड़ी गै लड़ाई ऐ। आड़ी बन्ने उप्परा लड़ाइयां निं तूं कर, जित्थै हल तूं चलाना, एह् मिट्टी बी पराई ऐ, है ना? कक्ख बी निं अपना, एह् जिंद बी पराई ऐ। ना, एह् जिंद काएं कुत्ते निं खानी, गल्ला केह्ड़ी ऐ म्हान। उठ जुआना, सिद्धा होई जा, रंबे गी देई लै पान। मिट्टी कन्नै मिट्टी होई जा, फसलै दे घमसान। वाह वाह दुनिया सारी आखै, वाह वाह हिंदुस्तान, है ना? तो एह् चीजां जेह्कियां भलवान बनने वास्तै, जिसलै मतलब कि दुद्ध घ्यो ते मक्खन, है ना? चुटकी रंग बरंगी तेरी, चुटकी रंग बरंगी तेरी, भुञां पौन निशान। ओ बद परहेजा, तूं केह् चेतै अल्लाह ते भगवान, है ना? तो नमस्कार, जिन्ने बी साढ़े चैनल दे दर्शक दिक्खा दे, सारें गी नमस्कार, आदाब, सत श्री अकाल। मैं तुं'दा अपना दोस्त साथियो प्रदीप शर्मा। ते इस बेल्लै अस इक दंगल बिच आं और साढ़े कन्नै जेह्ड़ी शख्सियत साढ़े कन्नै मौजूद न इसलै, रशीद राही जी, जम्मू कश्मीर दे जाने माने प्रसिद्ध कवि और कुतै ना कुतै डोगरी कवि जेह्ड़ी, इं'दी डोगरी शायरी जेह्ड़ी ऐ, समां ब'न्नी दिंदी ऐ। आओ, अज्ज अस इक दंगल बिच इं'दे कन्नै मलाटी करवा दे आं, इं'दे कन्नै गल्लबात करगे। जी, स्वागत ऐ सारें कोला पैह्लें जी। प्रदीप जी, थुआढ़ा बेहद शुक्रगुजार आं शर्मा साहब कि तुस असेंगी मौका दिंदे ओ असेंगी, अस थुआढ़े चैनल दे बड़े शुक्रगुजार आं। तो अज्ज इ'यां गै अस आए दे इत्थै छिंजा बिच, छिंज खाड़े बिच आए दे आं। छिंज दिक्खने आस्तै निं, ज़्यादातर अस इत्थै स्कूलै च पढ़े लिखे दे आं। एह् सारा गौरमेंट हाई सकैंडरी स्कूल कठाठ हा, अजकल इद्धर पैह्लें हाई स्कूल होंदे रेह्, हून हाई सकैंडरी स्कूल ऐ। तो इत्थै यारें दोस्तें कन्नै मिलने वास्तै ऐ। एह् मनोए दी धरती ऐ, साल साली इस छिंज दी बड़ी मशहूर क्हानी ऐ। जी, जी। तो एह् पीर जेह्ड़े हे, बड़े मशहूर पीर हे। ते संडी मंझी पर उ'नें हत्थ मारियै ते मंझां इ'नें संडियां चोइयां हियां, दुद्ध चोया हा इत्थै। हां। तो ओह् पीर गैबी तरीके कन्नै इत्थै आए। अज्ज बी इत्थै मसीती आह्ले ब्रैह्मण जेह्ड़े आखे जंदे न, बड़े मशहूर न ओह्। हां, हां। तदूं दी लेइयै उ'नें आखेआ, "अक्खीं बंद करो," ते अक्खीं बंद कीतियां ते सिद्धे मनोऐ पुज्जी गे, है ना? तो एह् बड़ी परानी इक क्हानी ऐ इत्थै। और एह् साल बसाली बड़ा बड्डा मेला, हून इद्धर तुस मारो, हां, हां, बिल्कुल। थोह्ड़ी जेही इद्धर, एह् बड़ा बड्डा मेला जेह्ड़ा ऐ, साल बसाली इत्थै लगदा ऐ। और एह् मनोए दी छिंज, मनोए दा खाड़ा बड़ा मशहूर ऐ। तुसें दिक्खी गै लैता होना, इद्धर पकौड़े शकौड़े बगैरा, जलेबी बना करदी ऐ, पकौड़े बना करदे न। और एह् साढ़ा डोगरें दा कल्चर जेह्का इक साढ़ा बड़ा मशहूर कल्चर ऐ। और में थुआढ़ा बी बड़ा शुक्रगुजार आं, तुसें असेंगी पुच्छेआ। इत्थै ज़्यादातर यार दोस्त, यारी दोस्ती बड़ी ऐ, कर्नल कर्ण सिंह होर होने मिलियै याद गै करदे न। एह् कर्नल कर्ण सिंह होर, में आखना कि साढ़ी कांस्टीट्यूंसी दे एह् पैह्ले कर्नल न, कर्नल कर्ण सिंह होर। और इं'दे ब्रदर जेह्के छोटे, ओह् हैडमास्टर रिटायर होए। और बड़े साढ़े प्रेमी न इत्थै साढ़े सुरिंदर सिंह। में आखना कि साढ़ी एकता दी इक बहुत बड्डी मिसाल ऐ, बहुत ही बड्डी मिसाल ऐ, है ना? ओह् आखदे ना, एह् माह्नू बी इक पक्खरू ऐ जेह्ड़ा फिरदा ऐ थां थां, पर गर्मी दी धुप्प निं झलदा, मंगदा ऐ ठंडी छां। तो कदें सर्दी, कदें गर्मी, एह् मौसम जेह्ड़े तब्दील होंदे रौंह्दे, चेंज होंदे रौंह्दे। और थुआढ़े राहें मिगी बड़ा फायदा मिलेआ इस चीज़ दा, क्योंकि में कल बड़े दूर इक जगह गेदा हा, उत्थै इक राजा होर मिले, उ'नें आखन, "थुआढ़ा नांऽ रशीद ऐ?" महाराज, में आखेआ, "रशीद गै।" "तुसें कि'यां बाकफी साढ़े कन्नै?" आखन, "थुआढ़ियां वीडियो दिक्खियां असें, बड़ियां अच्छियां।" में आखेआ, "ओह् साढ़े प्रदीप शर्मा साहब न, उ'नें बड़ियां परानियां चाढ़ी दियां न, बड़ी मुद्दत होई गेई में एह् पोइट्री बोले दे, कोई वजह, कोई कारण, किसै कारण दे वजह कन्नै में नेईं शेरो शायरी गी अग्गें बढ़ावा देई सकेआ। तो तुसें केह्ड़ी कविता सुनी?" ओह् आखदे, "सारे देशें कोला बद्ध जिस मुल्खै दी शान ऐ, जित्थै ग्रंथ साहब ते गीता कोई पढ़दा कुरान ऐ, जित्थै इक कोला इक बद्ध तीर्थ स्थान ऐ, ओह् साढ़ा हिंदुस्तान ऐ, ओह् साढ़ा हिंदुस्तान ऐ। जित्थै कटरै माता वैष्णो दा पूरा योगदान ऐ, उत्थै शाहदरे दे बाबे दा बी बड़ा गै सम्मान ऐ। जित्थै कांगा शीशा पगड़ी कड़ा लक्कै च कुर्बान ऐ, वाहिगुरू दा खालसा ते वाहिगुरू दी शान ऐ। कोई मुच्छां कट्टियै दाढ़ी रक्खै टोपी दा सम्मान ऐ, अल्लाह अल्लाह पढ़दा रौंह्दा बंदा मुसलमान ऐ। कोई हरि ओम नारायण ते आखै भगवान ऐ, ओह् साढ़ा हिंदुस्तान ऐ, ओह् साढ़ा हिंदुस्तान ऐ।" एह् महाराज तुसें में एह् कल्चर साढ़ा जेह्का ऐ डोगरा कल्चर, और बड़ा गै प्यारा कल्चर ऐ। अज्ज छिंज इत्थै ऐ, कल घराटल ऐ, परसों जेड़ी ऐ, फिर फागला ऐ। एह् कल्चर साल बसाली जेह्ड़ियां छिंजां जेह्ड़ियां इत्थै होंदियां रौंह्दियां न। ते अस बी इत्थै ज़्यादातर अपने यारें दोस्तें कन्नै, सज्जनें कन्नै आए दे छिंज खाड़े च मिलने, थुआढ़े कन्नै मुलाकात होई गेई। और मते हारे जेह्ड़े हून अस बी बजुर्ग होई गे महाराज, है ना? ते एह् फिरदियां घिरदियां छावां होंदियां न। साहब, असें बी थुआढ़े कन्नै गल्ल कत्थ करगे कि तुसें दिक्खेआ होना कि अजकल जेह्ड़ा बच्चे दा बचपन निं लभदा ऐ। हां, हां, लुप्त होआ दियां कुतै ना कुतै चीजां। दिक्खो जी, एह् बड़ा तुसें अच्छी गल्ल, थुआढ़े कन्नै में बहुत सैह्मत आं, क्योंकि एह् बच्चें दा जेह्ड़ा कल्चर जेह्ड़ा ऐ ना, एह् कल्चर थोह्ड़ा जेहा चेंज होआ करदा हा, तां गै छिंज खाड़े करा करने आं, है ना? कि बच्चे भलवान बनन, सेह्त बनान, दुद्ध घ्यो ते मक्खन खाना, है ना? ते ओह् आखदे ना, "एह् जिंद काएं कुत्ते निं खानी, गल्ला केह्ड़ी ऐ म्हान। उट्ठ जोआना सिद्धा होई जा, रंबे गी देई लै पान। मिट्टी कन्नै मिट्टी होई जा, फसलै दे घमसान। वाह वाह दुनिया सारी आखै, वाह वाह हिंदुस्तान", है ना? तो एह् चीजां जेह्कियां भलवान बनने वास्तै, जेल्लै मतलब कि दुद्ध घ्यो ते मक्खन, है ना? चुटकी रंग बरंगी तेरी, चुटकी रंग बरंगी तेरी, भुञां पौन निशान। ओ बद परहेजा, तूं केह् चेतै अल्लाह ते भगवान, है ना? तो दुद्ध घ्यो ते मक्खन खाई लै, दुद्ध घ्यो ते मक्खन खाइयै बनी जा पहलवान। तो एह् चीजां जेह्ड़ियां परानियां, हून तुसें मिगी इत्थै पकड़ेआ इस जगह पर, ऐसी पर, जी, जी। कि में हून जबानी मिगी इन्नी नेईं, क्योंकि बड़ा किश लिखे दा ऐ, बहुत केईं कताबां लिखियां जंदियां न इसदे उप्पर, बड़े बड़े प्रोफेसरें कन्नै बी गल्लबातां होइयां साढ़ियां, और ओह् लोक बड़े शायर, जिनें लोकें दियां कताबां छपी दियां, जेह्ड़े लोक बड़े बड़े अवार्डेड होई चुके दे न, है ना? ते ओह् मिगी सनांदे, आखा, "नेईं शायर साहब, साढ़ियां बी कताबां बड़ियां छपी दियां, लेकिन थुआढ़ी शायरी घट्ट नेईं ऐ।" में आखेआ, "तुसें केह्ड़ी शायरी चंगी लगदी ऐ?" आखदे, "बड़ी रियलिटी गल्ल ऐ कि कक्ख बी निं अपना, एह् जिंद बी पराई ऐ, और म्हान करै जेह्ड़ा, ओह् बड़ा गै शदाई ऐ। चंगे कम्म करग तां इस्सै च भलाई ऐ, मंदे कम्में बिच दिक्खी छड़ी गै लड़ाई ऐ। आड़ी बन्ने उप्परा लड़ाइयां निं तूं कर, जित्थै हल तूं चलाना, एह् मिट्टी बी पराई ऐ, है ना? कक्ख बी निं अपना, एह् जिंद बी पराई ऐ।" तो इस किस्म दियां मेरियां पोइट्रियां जां देश प्यार दियां जेह्ड़ी में मती हारियां पोइट्रियां जेह्ड़ी मेरी देश प्यार दियां न, और खास करियै एह् भाईचारा, एकता, अज्ज तुसें दिक्खेआ किन्नी लोकें बिच रोह् बरोधे दे, किन्ना लोकें गी किश ऐ, लेकिन साढ़ा बी तुसें दिक्खेआ कल्चर, बिल्कुल। साढ़ा, में ते तुसें, अस ते दोऐ जने अस रियासी डिस्ट्रिक्ट दे आं, और रियासी डिस्ट्रिक्ट दी इक ऐसी मिसाल ऐ, बेमिसलो बेमिसाल साढ़ा रियासी डिस्ट्रिक्ट ऐ कि साढ़े इन्नी एकता और इन्ना भाईचारा आपस बिच। अज्ज दिक्खो हां, सारे बिच बैठे दे, इत्थै गै गुज्जर बैठे दे, इत्थै गै बक्करवाल बैठे दे, इत्थै गै हिंदू बैठे दे, इत्थै गै मुसलमान बैठे दे। हां, ते इस गल्ल वास्तै ओह् अल्लाह बी इक चीज ऐ, ओह् ईश्वर बी इक ऐ, परमात्मा बी इक ऐ, ओह् अल्लाह खुदा जेह्का इक चीज ऐ। इसी भामें तुस वाटर गी वाटर आखो, है ना, पानी आखो, आप आखो, जल आखो, है ते इक ऐ ना, है ते ओह् पानी गै ऐ। बहुत बड्डी गल्ल। है ते ओह् परमात्मा ऐ, इक ऐ, गॉड is one, ओह् इक चीज ऐ। ते तुसें मिगी इ'यां इक चाहत करदे होई मिगी उत्थुआं बुलाया ऐ, एह् द'ऊं मेरे मिसरे सुनने आस्तै तुसें बुलाई लैता। ते एह् इक मूड दी गल्ल होंदी, शायरी इक होंदी, शायरी दा इक मूड होंदा ऐ। तो मती हारी शायरी ऐ मेरे कोल, किन्नी शायरी सुननी ऐ, मेरे कोल टाइम निं ऐ कि में बी चाह्न्नां कि अपने जाने कोला, अपने रुखसत इस दुनिया फानी कोला जाने कोला पैह्लें पैह्लें मेरियां कताबां छपी जान, जां जेह्ड़ा मेरा डोगरी दा जेह्ड़ा मेरे कोल मटीरियल पेदा, ओह् बड़े बड़े प्रोफेसरें तक मिगी, संजय सिंह होर प्रोफेसर हे उ'नें, जां जेह्के जम्मू साढ़े डोगरी दे जेह्के जम्मू यूनिवर्सिटी च प्रोफेसर न, जेह्ड़े मन्हास साहब, उ'नें होर मते हारे प्रोफेसरें मेरे ने राबता कायम कीता कि तुस साढ़े ने राबता कायम करो, मेरे कोल मती हारी शायरी ऐ अपने घरै दे बिच केईं परेशानियां, केईं मुश्कलातियां होंदियां न, तो उं'दी बजह कन्नै मेरी शेरो शायरी जेह्ड़ी ऐ थोह्ड़ी पिछड़ी दी ऐ। और दिक्खने आं, इत्थै कोई मौका कड्ढने आं, फिर तराशने आं कोई इस चीज गी, तुसें जरूर अस देगे अपनी। केह् सनेहा रक्खे रौह्ग जिन्ने बी दर्शक तुसें साढ़े चैनल दे? इ'यै सनेहा कि एह् जेह्ड़े असें चुटकी रंग बरंगी तेरी भुञां पौन निशान, है ना, बद परहेजा तूं केह् चेतै अल्लाह ते भगवान। में एह् चाह्न्नां कि जेह्ड़ियां एह् चुटकियां, एह् शराब, एह् न्योल, एह् चुटकियां, बीड़ी, सिगरट, ओह् थुक्को इसगी, सट्टो बाह्र। और दुद्ध घ्यो ते मक्खन खाओ, हैं? ते दुद्ध घ्यो ते मक्खन खाइयै बनी जाओ पहलवान। और साढ़ा सनेहा इ'यै कि अज्ज एह् छिंज खाड़े जेह्के लग्गे दे, इस्सै गल्ल वास्तै करा करने आं कि साढ़ी जेह्ड़ी आने आह्ली, साढ़ा जो कुछ होना ओह् होई चुक्केआ, लेकिन असें अपने आपै ठीक ठाक रेह्, असें इ'नें गंदी चीजें गी हत्थ निं लाया। और साढ़ा सनेहा इ'यै कि नौजवानें गी कि मेह्नत मशक्कत करो, पढ़ो, अग्गें बधो और अपने सेह्तें गी अपने संभालो, पहलवान बनो, सेह्त बनाओ, अपने देश दा, अपने हिंदुस्तान दा नांऽ रोशन करो। इ'यै मेरा सनेहा कि एह् गंदियां आदतां छोड़ो और दुद्ध घ्यो ते मक्खन खाओ, जेह्ड़े पराने जमाने च जेह्के लोक खंदे हे दुद्ध घ्यो, ते अज्ज दे जमाने च खाओ, कोई ऐसी चीज निं भाजी, इं'दा बड़ा फर्स्ट क्लास ऐ। बाकी एह् चीजां खाओ खाने आह्लियां, अपना जलेबी बना दी ऐ, पकौड़े बना दे न, अपने साढ़ा डोगरी कल्चर ऐ। ते में थुआढ़ा बड़ा शुक्रगुजार आं कि तुस औंदे कुतै बेल्लै मिगी आए पकड़ियै लेई आए। हून मेरे कोल अगर कुसै बेल्लै अगर तुसें जगह सिर मिगी तुसें आखे दा होंदा, "हां भाई, फलानी जगह आना ऐ और अपनी शेरो शायरी दा कोई हिस्सा इत्थै बोलना ऐ," ते में बाकायदा सोह्नी प्यारी जेही तुसें नज़म दिंदा हा। बिल्कुल जी, बहुत प्यारा सनेहा ऐ। बहुत थुआढ़ा बड़ा बेहद शुक्रगुजार आं में। साढ़े कन्नै अरशीद राही जी, रियासी दी आन बान शान। इक छोटा जेहा प्रयास कीता असें इं'दे कन्नै मलाटी करवाने दा, की के बड़ा लंबा समां होई गेआ हा असें इं'दे कन्नै मलाटी करवाए दे, और सारे दर्शकें दी एह् डिमांड ही कि इं'दे कन्नै मिलो। इं'दा सनेहा तुसें सुनी लेआ ऐ कि नशे कोला दूर र'वो, बड़ा बड्डा सनेहा इं'दा। होर अपडेट लेई साढ़े चैनल कन्नै जुड़े र'वो। जै डुग्गर ते जै मां डोगरी।